तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला नवा वीडियो में। आप मन कैसे हो? आशा करत हव सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। तो आज हमन आ गए हैं नया गेम लेके। इमन ला मतलब मजा आथे वीडियो में आए बर, तेखरे ले मन बोलथे वीडियो बना, वीडियो बना। तेखर आज इमन से गेम खेलहूँ और कल रस्सी कूद वाला ऐसी कंपटीशन छोटा सा करे रहेन। कैसे लगिस बताहा, मैं रस्सी कूदत रहिस, अचानक से वीडियो बना रही हूँ, है ना। और आज माइंड वाला गेम खेलबो, मतलब कैसे इमन कर पाथे कि नहीं, आप मन देखे बर बने रहो। चला फिर बनाहा ना गेम ला। हाँ, चलो। चलो। यहाँ पास मैं जमा लिए हव। अब इमन ला ना का करना है, तीन ठो के एमा पेन निकाल के एमे चार बॉक्स बनाना है। तो चला फिर बनावा एक एक करके ना, जैसे दो बॉक्स बन गए है ना, उसने दो बॉक्स और बनाहा। तो चला देखथन सबसे पहली कौन बनाही। मैं। चल, सबसे पहली निहारिका बनाही। एक बन गए। हाँ, एकदम इजी है। अतः बना दिए। पहली कनक ला बनवाना रहिसे। ये गुड। 7 करोड़। बन गए। अब एक फिर बनाई पहले। अब भारी दिमाग भाई, देख ना, एक एक हम जमा लिस। अब ये जमावत हे, कैसे टिप जमाथे देखथन। और चले, बाकी सब ले तक करके बता। रख ना। दो पेन के ना। दो पेन के बस। दो पेन ला यूज करके एक बॉक्स बनाना है। हाँ। त फिर एक, चल कनक बनात हे। गलत। मैं कैसे बीच के ला उठाते ऐसे। हाँ। तो फिर बीच के ला ऐसे उठाते, बन गए। इतने बस उठाना ना। पहली कनक ला करवाना रहिस, ओकर बाद निहारिका ला करवाना रहिस। निहारिका तो एक एक हम बना दी। अब दूसरा सोचथन ना, दूसरा एमा पेन से मन ला फिर से माइंड गेम खिलाथन, ठीक है? तो अब हमन एक ठो वो वाला बनाबो गा, ये नॉर्मल हमन ह जो कि स्कूल मन म खेलथन। जानता हूँ मैं। गल। ये ले पेन। तो एमा इमन ह मतलब कैसे खेलथे देख। मैं जानता हूँ। कैसे मोर फोन ह मैं गोला, गोला, गोला कहाँ है? तैं गोला लेबे, तैं गोला लेबे। मैं गोला। तो तैं कट लगाबे। चल, रेडी। निहारिका गोला ही है। ओ, कट हवे, देख हवे। कनक हा। नहीं, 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 नहीं। ए दई, ए दई। इमन आप आ कर दीचे तो। मौका है फिर भी। फिर भी मौका है तो क्या हुआ? जय राम वही लगा थे। देखबे ना, दुनो के दुनो हैं। ये। रॉन्ग। ए, ओ बेटा, ए, पहला राउंड। नहीं जाना तुम्हें। चल देखथन कोन ए जीत पाथे एमा, ए दूसरा राउंड है। मैं कट। मैं गोला। कट करना था। गोला हो रे। इधर गोला कनक के हरे, और निमी के कटे। मतलब जान रे। कनक जीत गए रे, कनक हार गए। ये निम्मी जीत गए। कैसे करथस कनक के? मैं तोला करना रहिसे। आई, एमा जीत गए दूसरा राउंड में। अब ना एक ठक अउ गेम खेलथन, रंगोली बनाए वाला, ठीक है? मतलब कि बिंदु बिंदु बनाहा, एमन ला कलश बनाना है। काखर सही कलश बनथे, देखथन। ठीक है, दोनों में। नहीं देखे हस? हाँ, चला, बिंदु बिंदु पाँच पाँच, 5 से 5 वाला बिंदु में बनाना है, ठीक है? पाँच वाला बिंदु में। हाँ, देख सको, 5 से 5, 3, 2, 5, एहू साइड 5, 5, 10, 20 हो गए, 20 ठो। एक, ये पहला हो गया, एक झन बनाही और दूसरा दो, तीन। अब कैसे लगिस आप मन ला गेम, कमेंट में जरूर बताहू। ये मन वीडियो बना, वीडियो बना के थे तो छोटा मोटा सही कॉमेडी टाइप बनात हे, तोर फोटो नहीं आय। ठीक है, दिमाग में नहीं बनाना है, बना चुपचाप। मैं बनाबे नहीं करो। एला मालूम नहीं चला कि कैसे नाम बदल दिस हे। लेकिन तू कर भी क्या सकता है यार? कलश बनाना है। सुन, हाँ, कलश बनाना है। ओ मटकी हौसला। नहीं, मटका भी रही, अगर पत्ती भी रही और नारियल भी बनी है, इतने में। मोला पता है, लेकिन मैं बनाऊँ ना, काबर बता, एला बनान देता है रे, मैं बनाऊँ। गलत। अभी बनात हस ना शुरू ले। मैं चल, मैं सिखाहूँ, ऐसे कहत हूँ, एमा एकर जरिया से, मतलब, नहीं पता है, लेकिन दिमाग लगाथे कि नहीं, मतलब, ये करना है। ए नहीं बना सकिस का, एक पूरा 5 से 5 एमा बनथे। अब निहारिका देखत हन, नहीं बने, मैं बताहूँ। एला कहत रही भारी, देखत हस। अपन कैसे करत हे? प्यारी समझ गई। मैं दोनों कोई नहीं आवे। पर कोई बात नहीं, मैं बता रहा हूँ। दादा, कैसे बनाथे? कटोरा कैसे बनाथे? गुड्डा बनाथे, गुड्डा। ए, कान बना दीस का इधर? ए, मुड़ी कस दिखत हे, पेट कस दिखत हे। गजब बेइज्जती है। ए, हाथ। ए, मेढा, नहीं, ना, कछुआ। गलत। दिखा, मैं बता दूँ। कछुआ। अभी मजा आएगा ना भिड़ू। इमन ला सिखात हूँ मैं अब, ठीक है? ऐसे बनाना रहिसे तुमन ला, और इमन का लेकिन तू कर भी क्या सकता है यार? अब सीख गया, अब बना, हाँ? हाँ। बिना देखे ना भाई, मैं बता दिए हूँ। अब देखथन एक बार और, एक बार और प्रयास करथन, इमन का मौका देना चाहिए। तो चलो एक बार और मौका देथन, तब तक मैं बना लेथन। अब बनाई निहारिका, निहारिका नहीं बना पाइस ना। ए, हमेशा मुड़ी काट बनाते। माँ। अरे रुक ना यार, को बनाने दे ना, फिर दिखाऊँ, फिर तुम्हारा समझाऊँ फिर। तो बहुत बड़ा पड़ेगा। हैं, देख तेरा भड़कावत हे। अच्छा, हमको से ले कनक, बना, बना। इहाँ तक ला तो बना लीचे, एती बर के गड़बड़ा गिसे। गलत बना दे, ये सिर्फ तो अच्छा खासा गे हे एखर तीर ले, कनक तीर ले। अउ निहारिका तुलसी बना हे दे। मजाक। ए, रुक ना रे, देना, मैं फिर से देत हूँ ना भाई। कैसे तीसरा राउंड हरे, ये लास्ट राउंड हरे, बनाही तभो, नहीं बनाही तभो, अपन घर ले प्रैक्टिस करके आही अभी मन। हाँ, एल देख के थक नहीं बना सके जो। अच्छा, पपरे कहिथे। ले घाव दे हम कनक ल पहिली बनाए दे। दे साइड में, साइड में तोला दे हम। लगत हे जल्दी जल्दी। अउ हो गे। अब रुक, अब निहारिका बर फिर से मैं बना देत हूँ। अब गुड, जीत गए वहाँ, वो जीत गए भाई। हाँ, अब निहारिका ला सिखाए बर बनात हूँ। जमाए बर विनर निहारिका हरे और कलश बनाए वाला मा मैं बताऊं? कनक हरे। कलश कनक के। मोला देखत भाई। ये वाले है सही जात हे, देख पूरा गलत तो है। बोलती है। गलत। गलत है तो गलत रहता है। वाह, वाह। देख, तू भी नहीं बना। देख, हाँ, सही में, ये देख, नहीं कौन है ये लोग? बना सकिस, बता का ना। चल, अब तैं अपन घर में जाके कोशिश करबे। तो गलत। कुछ भी चित्र बना के ला सकत हस। देख, दोनों झन जीत जाबो ता। दोनों झन ला चॉकलेट मिलही। तो संगवारी हो, फाइनल हो गए हे। इमन ह कल ड्राइंग बना के लाही, देखथन काकर ड्राइंग अच्छा रहिथे, अउ इमन ला मैं देहूँ गिफ्ट में चॉकलेट, अउ आज जीतिस तेखर का देहूँ, आज मुर्रा मिक्सचर पार्टी देहूँ। चलो रस्सी। चलो। चलो। नहीं, रस्सी नहीं कूदवाना मन दादा, रोज रोज। हाँ, संगवारी हो, गिर जाही ता। तो ये फाइनल हो गए हे कि हमन हा कल ड्राइंग बना के लाही, तिमन ला देहूँ चॉकलेट। चॉकलेट। तो हम खाएंगे चॉकलेट। देखना कल कौन जीतथे। चलो। मैं तो नो या यस। चलो तो फिर आप मन बने रहो आगे व्लॉग में। संगवारी हो, हमन के भेल बन गे। अब हमन खाबो, तहाँ ले फिर। अरे हो, तो हमर भेल बन के तैयार अभी मजा आएगा ना भिड़ू। हे। देखो। भेल मसाले खा के अपन मुंह देखा। Once more, once more, once more. संगवारी हो, तो हमर भेल बन के तैयार हे। कैसना बने हे? अच्छा। मजा आइस आज? हाँ। तो फिर ठीक है संगवारी, वीडियो ला यहीं तक रखथन, बहुत जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय बाय करा। बाय बाय। अभी काजल